किसान वाणी प्रोग्राम दे प्रायोजक न कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। किसानों की आमदनी में वृद्धि और उनके जीवन में खुशहाली, यही है संकल्प, जिसे साकार करने के लिए मिशन मोड में कार्य कर रही है भारत सरकार। इसी दिशा में एक ठोस कदम है ई समृद्धि पोर्टल, जिसे नेफेड ने बनाया है। इस पोर्टल का उद्देश्य पंजीकृत किसानों के लिए फसल की खरीद और पैसे के भुगतान की संपूर्ण प्रक्रिया को सरल और पारदर्शी बनाना है। पोर्टल पर पंजीकरण की प्रक्रिया बेहद आसान है। किसान अपने मोबाइल या कंप्यूटर से ई समृद्धि वेबसाइट या ऐप पर जाकर पंजीकरण कर सकते हैं। पैक्स और एफपीओ के माध्यम से भी पंजीकरण किया जा सकता है। ई समृद्धि पोर्टल पर फार्मर रजिस्ट्रेशन पर क्लिक करें और अपने विवरण और आधार नंबर के साथ पोर्टल पर रजिस्टर करें। ये क्यूआर कोड स्कैन करके भी किसान अपना पंजीकरण कर सकते हैं। रजिस्ट्रेशन के उपरांत किसान अपनी उपज को एमएसपी पर नेफेड के माध्यम से बेच सकते हैं और यदि बाजार मूल्य अधिक है तो बाजार में भी बेच सकते हैं। यानी तूर, मसूर और उड़द की एमएसपी पर खरीदी की 100% गारंटी देता है नेफेड। नेफेड द्वारा पैसे का भुगतान नेफेड अकाउंट से सीधा किसान के खाते में किया जाता है। इस प्रक्रिया में नेफेड और किसान के बीच कोई अन्य मध्य एजेंसी नहीं होती है। किसान इस पोर्टल के माध्यम से सरकार द्वारा किसानों के लिए चलाई जा रही कई योजनाओं का लाभ ले सकते हैं। नेफेड से पंजीकृत किसानों को मिलता है फसल के सही दाम पर बिक्री का भरोसा। अगर आप किसान हैं तो आप भी ई समृद्धि पोर्टल का लाभ ले सकते हैं। पंजीकरण कराओ, फसल का उचित मूल्य पाओ। कृपया दिए गए क्यूआर कोड को स्कैन करके पंजीकरण कराएं। किसान वाणी सुनने आह्ले सभनें ते मास्टरनी जी, तुसें बी जै हिंद जी। हां जी, मास्टर जी, तुसें बी जै हिंद ते सुनने आह्ले भैनें ते भ्राएं गी जै हिंद ऐ जी। सवेरे मती बरखा होई जी। हां जी, दिक्खो जी, बरखा होआ करदी ऐ, पर इन्नी बी नेईं होई मास्टरनी जी। हां जी। पैह्ले 31 धोड़ी ते ऐ हा जी, 31 धोड़ी जेह्ड़ा मौसम ओह् खराब रौह्ने दा जेह्ड़ी पेशगोई साढ़े जेह्ड़े वैज्ञानिक न, उ'नें कीती दी ही। दिक्खो जी, किन्ना साइंस ने तरक्की करी लेई ऐ। भई अज्जकल पैह्लें गै पता चली जंदा। हफ्ता पैह्लें गै तुसेंगी पता लग्गी जंदा कि बरखा होग। बरखा होनी ऐ। ते दिक्खो, ऐसे ही अस ओह् अंग्रेजी च आखने आं, महाराज, ऐप ऐसियां बनी दियां न, इक मेघदूत ऐप ऐ जी। जी, हैं जी। होर बी तुसें इंटरनेट राहें तुसें पता लग्गी सकदा ऐ भई अगला जेह्ड़ा हफ्ता ऐ, ओह्दे च मौसम दा रुख कि'यां रौह्ग। ते उस्सै स्हाबै कन्नै अस अपनी खेती बाड़ी ऐ जेह्ड़ी, ओह्दा जेह्ड़े फैसले न, ओह् लेई सकने आं। हां जी, हां जी, बड़ी एह् शैल गल्ल ऐ। हां जी। ते तुं'दे ग्रां बी आए विकसित कृषि संकल्प आह्ले? हां जी, दिक्खो जी, एह् विकसित कृषि संकल्प अभियान, तुसें पता भाई, भारत सरकार दी इक बड़ा गै शैल एह् कार्यक्रम जेह्ड़ा अभियान ऐ, ओह् चलाया जा करदा ऐ, जेह्ड़ा कि 29 मई कोला 12 जून तोड़ी एह् कार्यक्रम चलना ऐ। हां जी। ते एह्दे च, महाराज, जेह्ड़े साइंसदानें दियां टीमां न, साइंसदान न, बक्खरे-बक्खरे मैह्कमे दे जेह्ड़े ऐह्लकार न, हां जी। उ'नें ग्राएं-ग्राएं जाना ऐ ते उ'नें टीमें, महाराज, जेह्ड़े करसान भ्राऽ न, करसान भैनां न, उं'दे सारें कन्नै उ'नें इक, समझी लैओ जी, चौकड़ी आंगर गै उ'नें बलाइयै ते गल्लबात करनी ऐ। ते ओह्दे च उ'नें पुच्छना भई, जो बी तुसेंगी मुश्कलात खेतीबाड़ी जां फिर बागवानी सरबंधी जां पशु पालन सरबंधी जेह्ड़े बी बक्खरे-बक्खरे, जेह्ड़े तुसें पता ऐ भई बड़े हारे ऐसे कार्य न जेह्ड़े साढ़े किसान भ्राऽ करदे न, जेह्ड़ी उ'नेंगी मुश्कलां आवा करदियां न जां कोई बी सलाह सूत्र उ'नेंगी चाहिदा ऐ, ओह्दे बारे च उ'नें सुनना बी ऐ ते मौके पर गै उ'नें ओह्दे समाधान बी देने न जी। हां जी, बड़ी चंगी गल्ल ऐ। जे कुसै गी जरूरत होऐ ते जी, जी। ओह् अपने ऐह्लकारें कन्नै मिली बी सकदा ऐ। मिलियै, दिक्खो जी, ओह्दे च उ'नें जेह्ड़ियां बी बक्खरियां-बक्खरियां योजनां सरकार बक्खिया चलाइयां जा करदियां न, उं'दे बारे च गल्ल करनी ऐ, कि'यां जेह्ड़ी पैदावार ऐ उसी बधाया जा, कि'यां लागत गी घटाया जा, ते नमियां तकनीकां केह् न खेतीबाड़ी ते बागवानी, एह्दे कन्नै रलदे-मिलदे कम्में दियां, ओह्दे बारे च उ'नें दस्सना ऐ। ते जरूर जी, करसान भ्राएं गी चाहिदा भई एह्दे च बद्ध कोला बद्ध जेह्ड़ी शिरकत ऐ, ओह् साढ़े करसान भ्राऽ करन। माहिरें कन्नै ते करन ही करन के, ते अज्ज असें गल्लबात बी कीती दी ऐ। जी। साढ़े उन्नत किसान न पूरन चंद होर, जेह्ड़े ग्रां केसो घमोर, जी। जेह्ड़ा कि ब्लाक रामगढ़, सांबे दे डिस्ट्रिक्ट च पौंदा ऐ। जी, जी। ते उं'दे कन्नै गल्लबात कीती दी ऐ, ते आओ फ्ही सुनी लैन्ने आं जी। गल्लबात। रामगढ़ ब्लाक दा दौरा करा करने आं और आई आं सीमावर्ती इलाके च। किसान न, इं'दे कन्नै गल्ल करने आं जिमींदारी सरबंधी। नांऽ दस्सो जी अपना। पूर्ण चंद जी। पूर्ण चंद जी, ग्रां? घमोर। ब्लाक रामगढ़? रामगढ़। लग्गे दे उत्थै खेतरा च? हां जी। एह् खड़बूजे तोड़े दे न तुसें बड़े। केह्ड़े खड़बूजे न एह्? खड़बूजे ते मधु। मिट्ठे बी होंदे न जां इ'यां गै न? नेईं, मिट्ठे ते बड़े होंदे न, भाई सानूं पता निं लग्गा पकांदे कि'यां। है शैल न मुट्टे। हां। एह् गंढे लेट करी ओड़े तुसें पुट्टने, गंढे बड़े पुट्टे दे न। गंढे लाए दे गै लेट, हां, फरवरी म्हीने तक गंढा, लोक ते गेतरे लांदे 12वें म्हीने बी। अच्छा। पैह्ले म्हीने बी असें फरवरी चढ़दे लाए, मतलब लेट बी होई सकदे न। मतलब थुआढ़ा इत्थै प्याज शैल होई जंदा? हां जी, हां जी। होर केह् केह् शैल होंदा इत्थै? साढ़े इत्थै खड़बूजा बी, दुहाना बी, मिर्च, राजमा, पनीरियां मतलब अस लान्ने आं। मतलब तुगी कु'नै सनाया कि बड़े तजर्बाकार बंदे न? तजर्बा मतलब अस पनीरियां गै लान्ने आं। टमाटर होई गेआ, बैंगन होई गेआ, मिर्च होई गेई, शिमला मिर्च होई गेई। अच्छा। हां जी। हून मकाई ओड़ियां जां चला दियां न अजें? इत्थै मकाई ओड़ियां, वैसे लेट बी थोह्ड़ी लाई दी ऐ, अजें बी साढ़े कोल ऐ। एह् जेह्ड़े भट्ठे ते मर्चां न, एह् ते भट्ठे ते लग्गने न जून म्हीने तक्कर, ते फरवरी कोला शुरू होई जंदे न। हां जी। लम्मा सीजन होंदा एह्दा। एह्, हां, लगदे रौंह्दे न। बैच, मतलब बैच लांदे होंदे पनीरी दे? हां जी, बैच। जेह्ड़ी ते अस पैह्ले लान्ने आं फरवरी म्हीने, फरवरी म्हीने जे खत्म होई जाए ते फिर अस मार्च म्हीने लान्ने आं। मार्च म्हीने बाद मई जून च बी लग्गी जंदा ऐ। अच्छा, पाली हाउस? पाली हाउस दो लाए दे असें। एह् शिकंजे थुआढ़े गै न लब्भा दे? हां जी, हां जी। अजकल हाईटैक पाली हाउस जेह्ड़े न, ओह् लग्गा दे न। हां जी, हां, लग्गे दे कदें न। वैसे सानू बी आखेआ डिपार्टमैंट ने, कोई कनाल इक बनाई लैओ, फार्म फुर्म भरना असें, उ'नें आखेआ फार्म भरो। फार्म जेह्ड़ा तुसें लाए दा, फिर ओह् कदूं लाया तुसें? फार्म इ'नें दस्सेआ अप्रैल च लाओ। ते केह् आखा दे, कदूं तक नंबर औग? लग्गी जाने 2-3 म्हीने लग्गी जाने। थुआढ़े इद्धर घट्ट दिक्खने बी लग्गे दे इन्ने। लोक इन्ने दिलचस्पी निं लैंदे ते लेकिन लग्गने केइयें जगह असें दिक्खेआ बड़े कामयाबी कन्नै। थुआढ़े जे मेहनती किसान लाई लैन ना, हां जी, हां जी। बारे न्यारे होई जान। ना, नेईं, ओह् ते अस बी सोचे करने वैसे। हां। जेह्ड़े ओह् लग्गे दे न, ओह् बी जेह्ड़े जिमींदार न, ओह् निं लाए दे, ओह् बाह्रा आनियै, मतलब, कोई जम्मू दा आनियै लाए दा, कोई कुतों आनियै लाए दा, लेकिन एह् असें आपे लाने चाहिदे न। पक्खे लग्गे दे बड्डे बड्डे। हां जी, हां जी, एसी बी लग्गे दे न, एसी लग्गे दे। कूलर लग्गे दे न। हां। में दिक्खे इक दो थाह्रें। अच्छा। हां जी। मन करी पेआ? है गै ठीक ऐ, मतलब, जिस टाइम जेह्ड़ी गर्मी च सब्जी नेईं होंदी, ओह् बी त्यार होई सकदी ऐ, एसी लग्गे दा होए ते। दिक्खो, अजकल ओह् मर्चें दी गल्ल कीती, पनीरी रांह्दे ओ। हां जी। अजकल मर्चां, शिमला मर्चां बी दो त्रै किस्म दियां। हां जी, हां जी। शिमला मर्च बी, मतलब, एह् गर्मी च बड़ी घट्ट होंदी ऐ, लाए दे होन, मतलब, ओह्कड़े पाली हाउस ते गर्मी च बी मर्च त्यार होई जंदी ओह्। भिंडियां बी? भिंडी लाई में। अच्छा। पिछली बार लाल भिंडी लाई। शैल पैसे लभदे न ओह्दे? हां, ठीक ऐ, रंग बी ठीक ऐ। अच्छा। झाड़ झूड़ बी ठीक ऐ ओह्दा। होर केह्, आपूं केह् केह् लांदे होंदे सब्जी? पनीरियां सारियां लान्ने, सब्जियां बी थोह्ड़ी थोह्ड़ी सारियां लान्ने आं। मतलब, टमाटर बी लाए दा, मिर्च बी लाई दी ऐ। अच्छा। प्याज दी पनीर लाई दी, ओह् बी लाए दे न। हां। बैंगन लाए दा, शिमला मिर्च बी लाई दी ऐ। ते जेह्ड़ियां दूइयां लगदियां न? दूइयां, मतलब, साढ़े अगस्त म्हीने लग्गी जानियां। अच्छा। अगस्त दे 25 दे बाद ना। जेह्ड़ियां स्याल त्यार होंदियां न। हां, ओह्, मतलब, बंद गोभी होई गेई, फुल्ल गोभी होई गेई, ब्रोकली होई गेई, कड़म होई गेआ, हां। लाल कड़म होई गेआ, हां। एह् सारियां, मतलब, लान्ने अस। तो फिर एह् बूह्टे गिनती दे स्हाब कन्नै बेचदे ओ जां? हां, गिनती दे स्हाब कन्नै। जे थोह्ड़े लैने आह्ला होऐ? जेह्ड़ा रेट फिक्स करी ओड़ने, ओह्दे मताबक उन्ने बूह्टे जिन्ने औंदे होन, ओह् देई ओड़ने अस। लगभग? इ'यां 100 रपेऽ दा अस 70 बूह्टा दिन्ने आं। 20 रपेऽ दे लैने होन, 25 रपेऽ दे, हां। 30 रपेऽ दे, उस स्हाब दे मताबक जिन्ने बूह्टे औंदे होन, ओह् देई ओड़ने आं। तो फिर गाह्क पक्के न थुआढ़े? गाह्क साढ़े कोल पक्के न जी। कदें कोई ऐसा बी होआ भई बीऽ खराब निकलेआ होऐ ते गाह्क नराज होआ होऐ? जेह्ड़ियां वैरायटियां असें टैस्ट कीती दियां न, उ'ऐ नोट कीती दियां? ओह् नोट कीती दियां, ओह् असें लानियां न, कुसै लानियां निं। टाइम टेबल बनाए दा होंदा, इस म्हीनै असें एह् लाना, इस म्हीनै एह् लाना? हां जी, हां जी, टाइम टेबल बी बनाए दा होंदा और बीएं दियां वैरायटियां बी असें नोट कीती दियां न। जेह्ड़ियां बरती दियां? जेह्ड़ी बरती दियां। दिक्खो, हून टमाटर दी अगर अस गल्ल करचै ते आखदे न कि टमाटर जेह्ड़ा जखीरा करने आह्ला मुट्टे छिलके आह्ला होना चाहिदा, जेह्ड़ा तौले खराब नेईं होऐ। हां, नेईं, ओह् ते ठीक ऐ। में पैह्ले ओह् लांदा रेहा गोल्डन दा। गोल्डन दा टमाटर इन्ना टाप दा हा जे 2 दिन धुप्पा रौंह्दा, ओह् बी खराब नेईं होंदा। हून ईस्ट वैस्ट आंदा ऐ, ओह् लान्ने आं, ओह् बी ठीक ऐ वैसे। ते भट्ठे? ते भट्ठे अस सनग्रो दे लान्ने आं। सनग्रो दा भट्ठा बी ठीक ऐ, मतलब अद्धे किलो तक होई जंदा ओह् गोल। अच्छा। और लम्बा जेह्ड़ा, ओह् लम्मा गै होंदा। एह् राही बाही आह्ला मैह्कमा बी पनीरियां दिंदा, उं'दा कनेहा होंदा? कदें किश कीता चैक्क उं'दा बी? पैह्लें बीऽ ठीक आंदे हे, पैह्लें लैंदे रेह् में बीऽ। गोभी दा बीऽ ऐ, ओह् इक दो स्हेई आंदा। अच्छा। गिरजा दा। पिछली बार एह् लाल बी दो पैकेट आए हे गोभी दे। अच्छा। ओह् बी ठीक रेहा। ओह् लाल पीली गोभी लांदे होंदे ओ तुस? हां, लाल गोभी लाई पिछली बारी में। शैल भाऽ लभदा ओह्दा? हां जी। ते ब्रोकली? ब्रोकली लान्ने आं, ब्रोकली बी लोक। नेईं, ओह् तुस लांदे ओ, बीऽ जेह्ड़ा एह्दा कुत्थूं लैंदे होंदे ओ? बीऽ अस हवाई परा लेई लैन्ने आं। एह्दी पनीरी मैंह्गी होंदी ऐ? नेईं, बराबर गै देई ओड़ने अस। है ते बीऽ दा मैंह्गा वैसे, जेह्ड़ा दूआ रेट देई ओड़ने अस, गिरजा दा रेट। अच्छा। ओह् उस्सै रेट दी ओह् देई ओड़ने अस। टमाटर दी इ'यां बेलें आह्ली फसल ऐ, हां, बेल। बेलें आह्ली बी ऐ। 25-25 फुट उप्पर जंदियां न। हां जी, हां जी। लाया कदें ओह् बी? लाया दा ओह् बी। कैसा रौंह्दा ओह्? ओह् बी बड़ा फल दिंदा भई, बाद च आनियै ओह् इक लौह्का लौह्का फल बनी जंदा ओह्दा। ओह्दा मतलब तजर्बा एह् होंदा कि लांबे आह्लियां साइडां जेह्ड़ियां ओह् कटदे रौह्ना चाहिदा। हां। इक दो जेह्ड़ी ऐ ओह्, ठीक, रक्खनी चाहिदी ऐ, हां। ओह् फल फिर बराबर रौंह्दा। हून खीरे असें दिक्खे न कि गंढा गंढा दे उप्पर लग्गे दा। ओह् बी बीऽ ऐ, जेल्लै साढ़ा बीऽ जमदा ना, हां। थोह्ड़ा बेल मारन लगदा, अग्गूं थोह्ड़ा कट्टो उसी, थोह्ड़ा कट्टो उसी, ओह्दियां होर शाखां निकलदियां, फिर ओह् बी फल बी ठीक लगदा। एह् क्या अस घिये कद्दू च बी करी सकने आं? हां। एह् बी लांदे होंदे ओ घिया बी? हां, घिया बी लान्ने आं। असें दिक्खेआ जिमींदार केइयें बड्डे कद्दू होंदे लाए दे। हां, बड्डे कद्दू दी बी असें लाई दी पनीरी, बड्डे कद्दू दी, छोटे कद्दू दी। एह् लफाफे च लांदे ओह्दी पनीरी? हां जी, लफाफे च। तो फिर ओह् बड्डा कद्दू जेह्ड़ा, ओह् आखदे न कि जेल्लै खेतरा दियां लभदे न, ओह् अपने आप गै इ'यां पीले पीले। ओह् लोक आखदे बड़ा फलदा, असें दित्ता पिछली बारी बी, ऐतकी बी दित्ता, आखदे लोक फलदा गै बड़ा। अच्छा। मतलब लफाफे लेंदे न, हां, हां। आखदे भी बड़ा फलदा ऐ। कोई बाग बगीचा निं लाया, कोई बूह्टे शूह्टे कोई? हां, बूह्टे बी लाए दे न, अम्बें दे बूह्टे लाए दे, शैल फले दे न। केह्ड़ी वैरायटी ऐ? वैरायटी एह् ऐ, इत्थूं नर्सरी च गै बूह्टे ले हे अस, मलका न। एह् निं सोचेआ कोई 2 कनाल दा इक बाग लाया जा? बाग मतलब क्या चिर होआ असें लाए दे, 5 साल होई गे ते हून लगे न फलन। आं, इ'नें कोई चंगे बूह्टे लब्भन जेह्ड़े 2 सालें जेह्ड़े फली पौन। ते एह्दे कोला पनीरियां खरियां न, जे उस्सै लै लाई, 5 दिनें बाद पैसे औन लगी पौंदे आ। हां, नेईं, ओह् ते गल्ल ऐ। पनीरी भिंडियें दी लांदे ओ? हां जी, लफाफे च? हां जी, हां जी। बड़ा मैह्नता दा कम्म ऐ फिर। फिर मैह्नत करनी गै पौंदी ऐ। फिर बंदा बुंदा लाने पौंदा कन्नै जां? लेबर लानी पौंदी ऐ, इक दो बंदा ते लेबर लानी। घरा दे बी साथ बटांदे, हत्थ बटांदे? हां जी। बच्चे जेह्ड़े केह् करा दे न थुआढ़े? मुड़ा ते ओह् बी सर्विस लब्भी गेदी ऐ। अच्छा। इक कुड़ी बी लब्भी गेदी ऐ, इक कुड़ी पढ़ी दी ऐ। तो मतलब ऐ पढ़े लिखे दे न बच्चे, हैं? हां जी, हां जी। हत्थ पत्थ पुआंदे न ओह् बी? हां जी, हां जी। कनक ते नबेड़ी लेदी ऐ? कनक नबेड़ी लेई। अग्गूं? अग्गूं हून मुंजी गै लानी ऐ, पनीरी राहे गै ने अस, मुंजी दी पनीरी। बासमती बी लाने 370। अच्छा। ते कुछ दूआ बी सरबती बगैरा। अच्छा। ओह् लाने थोह्ड़ी। बीऽ आंदे निं अजें? बीऽ लेई आंदे न। घरा दे निं बनांदे? घरा दे बी बनाई लैने कदें कदें वैसे, ताल तूल करियै। आखदे न कि बीआ गी जदूं बी राह्ना, रोग रैह्त करियै राह्ना होंदा। हां जी, हां जी। मतलब इसी सट्टी सुट्टियै, मतलब जगाइयै, जां इसी मतलब कन्नै थोह्ड़ी दवाई दुई मिक्स कर लो। हां, केह्ड़ी दवाई करदे ओ? कार्बनडाजिम? हां जी, हां जी। किन्नी पांदे ओ किलो प्रति? किलो प्रति किन्नी? 2। 2-2.5 ग्राम। हां। एह् जेह्ड़ियां सब्जियां दे बीऽ लांदे ओ, इ'नेंगी बी रोग रैह्त करदे जां अग्गें गै होए दे होंदे न एह्? नेईं, नेईं, इ'नें बी करने अस। अच्छा। इ'यां घर करी लैने आं इसी। ते पनीरी राही ओड़ी ऐ, राह्नी अजें? पनीरी त्यारी करी लेदी ऐ, पैली पूली त्यार करी लेदी ऐ, राही निं अज्जै। बीऽ सेड़ेआ नेईं? बीऽ सेड़े दा। कद्दा च राह्नी ऐ? हां जी, हां जी। किन्नी मुंजी लानी? मुंजी 4-5 कनालां लानी ऐ। सिर्फ? हां, 4-5 कनालां मक्क लाई जन्नी ऐ। लगदी ऐ इद्धर मक्क? हां, मक्क लग्गी जंदी। पकांदे ओ मक्क? हां जी। केईं लोक पट्ठें बास्तै रांह्दे न। आहो, पट्ठें बास्तै बी राही दी ऐ, ते ओह्दे च दिक्खो, जौं राहे दे होन, कनाल 2 कनाल जौं राहे दे होन, मक्क राही दी होऐ 3-4 कनालां, हां, हां, हां। फिर सानूं मुल्लें बंडा लैने दी जरूरत गै निं पौंदी। तो मतलब जो कुछ पैली च होई सकदा, ओह् अपना घरा दा करी लैना। करी लैना, हां जी, हां जी। हून केईं बारी असें दिक्खेआ, किसान गी दिक्खेआ, उ'न्नै केह् कीते दा कि ओह् बिच लाए दे, महां, केह् ऐ भाई, एह् चार इं'दा बनाना सुहांजने दा। इ'यै लेआ। हां, सुहांजना लग्गी जंदी। हैं? सुहांजना लग्गी। लांदे तुस बी नेईं? सुहांजना हून मतलब बीऽ हून लब्भना अग्गें। अच्छा। हां जी, ओह् लग्गी जंदा। कदें लाइयां न? हां, ओह्दे बास्तै बंदा चाहिदा। अच्छा। पुट्टने आह्ला चाहिदा, फिर मंडी जाने बास्तै। अच्छा। इन्ना टाइम निं होंदा। जड़ां मुट्टियां होंदियां शैल? जड़ां शैल मुट्टियां होंदियां न। रेट बड़ा होंदा ऐ, मतलब 5-7 साल पैह्लें में कनाल कनाल बी लाई। अच्छा। 30, 35 रपेऽ किलो जंदी रेही ऐ। सांबे, अच्छा। डायरेक्ट सांबे जंदा रेहा में। हां, हां। 40 रपेऽ किलो बी चली जंदी रेही ऐ। अच्छा, अच्छा। ते हून लेबर बी निं लभदी। ते मतलब कुल मलाइयै फिरी तुस सारा कम्म जेह्ड़ा आपूं गै सांभी लैंदे ओ? हां जी, हां जी। नेईं, बंदे ते लाने पौंदे, लेबरा दे कोई बी कम्म, कोई क्यारे गोड्डी गाड्डी करानी होऐ। गोड्डी करानी होऐ ते बंदा ते इक दो लाने पौंदे। किन्नी बरेस ऐ तुं'दी इसलै? उम्र सर कोई 70 साल। आपूं कम्म करा दे ओ सारा? आपे, आपे। एह् खड़बूजे जि'यां तुसें पैदा कीते दे। हां जी, खड़बूजे, दुहाने। हां, हां, हां। आखदे न किसान दी मेह्नत दा फल जेह्ड़ा मिट्ठा होंदा। हां जी, हां जी। तुस तरक्की करो, बहुत बहुत शुक्रिया। हां जी, अस सुना दे हे गल्लबात जी। जेह्ड़ी कीती दी ही पूरन चंद हुंदे कन्नै, और उ'नें दस्सेआ कि उ'नें मता कुछ लाए दा और बच्चे बी पढ़े दे न। पढ़ी लिखियै कम्म करना जेह्ड़ा, ओह्दे च साइंसी ढंग तरीके लगदे न। जी, जी। ते ओह् तुस ज्यादा बधिया ढंग कन्नै अपने कम्म करी सकदे ओ। ते हून इ'यां कि असें गल्लबात कीती दी ऐ डाक्टर नीरजा शर्मा, जेह्ड़ियां सीनियर साइंटिस्ट KVK Samba च न, उं'दे कन्नै गल्लबात कीती दी ऐ। ते आओ सुनी लैने आं उं'दे कन्नै कीती दी गल्लबात। किसान भ्राओ, अस अज्ज कृषि विज्ञान केंद्र सांबा च आए दे हे ते इत्थै अस बाह्र दिक्खा करने आं, ग्राउंड बिच गै एह् सुक्कने गी पाए दा ऐ, बड़ियां सारियां फसलां, दो त्रै फसलां थल्लै तरपाल लाए दे बड़े शैल। ते आओ, इं'दे जेह्ड़े कृषि विज्ञान केंद्र दे मुखिया न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं, श्रीमान संजय खजूरिया जी। नमस्कार जी, संजय खजूरिया। नमस्कार, नमस्कार जी। तुस दिक्खा करदे ओ कि तरपाल पाए दे न। अस राई बाई यूनिवर्सिटी, तुसें पता, शेरे कश्मीर राई बाई यूनिवर्सिटी ऐ साढ़ी, और साढ़ी यूनिवर्सिटी दे केई सारे जेह्ड़े न कम्म न, उं'दे बिच एह् बी इक कम्म ऐ कि जेह्ड़ियां साढ़ियां पुश्तैनियां परानियां बनतियां न किसै बी फसल दियां, चाहे सब्जी ऐ, फल फलाई ऐ, नाज दाने न, ओह् जेह्ड़ियां चीजां न, ओह् उं'दी पैदावार बी कीती जा, किसानें बी दित्ती जान और उं'दा रक्ख रखाव बी कीता जा। इस्सै चाल्ली तुसें दिक्खा दे ओ, कड़म लाए दा हा, ओह्दे बाद असें पालक लाए दा, अपनी यूनिवर्सिटी दी बनती ऐ, और असें मूली अपनी यूनिवर्सिटी, राई बाई यूनिवर्सिटी दी बनती लाई दी इत्थै। और साढ़ा इ'यै उद्देश्य ऐ कि इक ते इं'दी जेह्ड़ी ऐ संभाल होई जा, इं'दी प्रदर्शनी लाई दी ऐ असें, इसी असें डेमोन्स्ट्रेशन आखने आं कि ओह् दिक्ख, कोई आन किसान भ्राऽ दिक्खन बई इं'दी बनती कैसी ऐ, एह् दिक्खने कनेही लगदी ऐ, एह्दा बीऽ कनेहा होंदा ऐ। हून अस एह्दा बीऽ त्यार करना। और एह् जेह्ड़ा साढ़ा इत्थै सब्जियां कृषि विज्ञान केंद्र सांबा च जेह्ड़ा कम्म ऐ पूरा, एह् डाक्टर नीरजा शर्मा होर न जेह्ड़ियां, एह् प्रोफेसर न हार्टीकल्चर दियां, और वेजिटेबल दा जिन्ना कम्म ऐ ओह् इं'दी देख रेख च होंदा। और अज्ज एह् विस्तार च तुसें दस्सनगियां कि असें किस तरह साढ़ी जेह्ड़ी यूनिवर्सिटी ऐ और खास कर कृषि विज्ञान केंद्र सांबा ओह् किस चाल्ली सब्जियां जेह्ड़ियां प्रमोट करै करदा। जि'यां कि तुस एह् दिक्खा दे ओ कि असें सामने तरपाल पर रेड़े दा ऐ, ते में तुसेंगी दस्सना चाहांगी कि एह् अपने कड़म दा बीऽ ऐ, असें त्यार कीते दा। अच्छा, एह् आह्ला? हां जी, जेह्ड़ा तुस एह् पैह्ला तुस तरपाल दिक्खा दे ओ ना, जी। एह् साढ़ा कड़म दा बीऽ जेह्ड़ा असें अपने खेतर च त्यार कीते दा ऐ। अच्छा। ठीक ऐ, और एह् जेह्ड़ी बनकी ऐ, एह् साढ़ी अपनी यूनिवर्सिटी दी बनकी ऐ, जेह्दा नांऽ ऐ G40। एह् 40 दिनें च जेह्ड़ा साढ़ा कड़म ऐ, त्यार होई जंदा। किसान भ्राऽ, तुसें दिक्खेआ होना कि जि'यां साढ़ा कड़म ऐ, ओह् मोस्टली 60 दिन लेई गै लैंदा, 60 टू 65 दिन लेई लैंदा, बट एह् बनकी 40 दिनें च साढ़ी त्यार होई जंदी। फिर साढ़ा मेन मोटिव इक एह् बी होंदा कि लाने दे कन्नै कन्नै असें जेह्ड़ा बीऽ दा ओह् उत्पादन बी करना होंदा, क्योंकि अगले साल जेह्ड़ा अस अपने किसानें गी जेह्ड़ा बीऽ अस दिन्ने, ओह् अपनी यूनिवर्सिटी च त्यार, मतलब अस अपने कृषि विज्ञान च त्यार करियै ते ओह् अग्गें फर्दर फिर अस किसानें गी as a front line demonstration दे तौर पर अस दिन्ने आं। क्योंकि सांबा जिला च एह् निं ऐ कि असें कुछ ही किसान दिक्खने, असें पूरा डिस्ट्रिक्ट दिक्खना होंदा ऐ। जी। जिला सांबा ऐ, ओह् हर किसान तगर थोह्ड़ा थोह्ड़ा बीऽ पुज्जेआ जाए, ताकि ओह् साढ़ी बनकी और जेह्ड़ी बजारों लेइयै लांदे, ओह्दा फर्क ओह् मसूस करी सकन। कड़म दा कम्म बी दिक्खो, सब्जी बिच आंदा ऐ, घर लाए दा होए ते तुस सब्जी दा बड़ा हां, अपनी घर दी सब्जी और जेह्ड़ी तुस बजारों लेइयै आन्ने, ओह्दा ते, हां, स्वाद दा बी फर्क ऐ। दूई गल्ल में आखी, पर ओह् इन्ना ज्यादा स्प्रे करदे, ओह् अस सब्जी नूं इक किस्म दा जैह्र गै खन्ने आं। क्योंकि ओह् जमीन बिच जाग, हां। जे स्प्रे करगे ते ओह् जमीन जमीन च बी जा दा, डायरेक्टली साढ़े सब्जियां जां फल च बी जा दा, है ना? कड़म दा अचार बी पेई जंदा। अचार बी पेई जंदा। अगर शैल ऑर्गेनिक होग, ओह्दा रेट बी मार्केट च बधिया लब्भी जाना। जी, जी। ते अग्गें जेह्ड़ा पेदा, ओह् साढ़ा पालक ऐ। अच्छा। ठीक ऐ, एह् बी साढ़ी अपनी यूनिवर्सिटी दी बनकी ऐ ते एह्दा नांऽ ऐ जम्मू स्पिनच बीट 07। एह्दा बी बहुत अच्छा झाड़ ऐ, पत्ता बी एह्दा। अच्छा, एह् जेह्ड़ा तुसें दस्सेआ कड़म और पालक, हां जी। ते एह्दा लाने दा केह् तरीका ऐ? मिट्टी कियो लेई कि'यां बनानी असें खाद? पैह्ले ते कड़म लाने कोला पैह्ले जिसलै असें सारें कोला पैह्ले अपनी पनीरी त्यार करनी ऐ। तो पनीरी त्यार करने दी बी इक टैक्नीक होंदी। साढ़े किसान भ्राऽ क्या करदे कि सिद्धे जगह दी गोड्डी कीती और असें बीऽ पाई ओड़ेआ। बट असें पैह्ले उस जगह गी त्यार करना। जगह गी त्यार कि'यां करना कि जगह गी बी उपचारित करना असें, चाहे अस ट्राइकोडर्मा कन्नै करी लैचै, चाहे अस बेविस्टिन कन्नै उपचारित करी लैचै, चाहे अस उसी जेह्ड़ी जमीन ऐ उसी स्टरलाइज करी लैचै तरपाल पाइयै। कोई 10-15 दिन अस उसी इक, मतलब, मोटे तरपाल कन्नै कवर करियै रक्खी लैचै, ताकि साढ़ी जमीन च जे बी जीवाणु न जां कीड़े दे अंडे न, है ना, बमारियें दे जीवाणु न, ओह् उस तपिश कन्नै खत्म होई जान। ओह्दे बाद अगर साढ़े कोल टाइम नेईं ऐ ते फिर अस उसी ट्राइकोडर्मा कन्नै बी उपचारित करी सकने, अस उसी अपना बेविस्टिन कन्नै बी उपचारित करी सकने। पर ट्राइकोडर्मा जां बेविस्टिन इस च दोनों चों कोई इक्कै केमिकल गी असें इस्तेमाल करना ऐ, यानी कि दोनों किट्ठे पाई ओड़ने, ठीक ऐ? और नुहाड़ी मात्रा बी? मात्रा जी, बेविस्टीन अस 2 ग्राम पाने उसी पर स्क्वायर मीटर दे स्हाब कन्नै। ओह्दे उपरांत असें जे मुड़ियै बीऽ गी बी उपचारित करना ऐ। 2 ग्राम जेह्ड़ा ऐ पर किलो बीऽ दे पिच्छे असें बेविस्टीन गी इस्तेमाल करना, और उ'आं गै 5 ग्राम जेह्ड़ा ऐ ट्राइकोडर्मा, ओह् असें अपने प्रति किलो बीऽ च असें इस्तेमाल करना ऐ। अगर कुछ बीऽ न, जि'यां साढ़ी भिंडी आई जंदी, ठीक ऐ, जि'यां करेला आई गेआ, ओह् बीऽ थोह्ड़े सख्त होंदे, तो लाने कोला पैह्लें अस उसी रातीं जेह्ड़ा बीऽ गी सेड़ियै बी रक्खी सकने, ताकि जेह्ड़ी बीऽ दी जेह्ड़ी जर्मिनेशन ऐ, ओह् बैटर होई जावै। जी, ठीक ऐ। एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ, क्योंकि केई बारी अस बीऽ जेह्ड़ा डायरैक्ट पाई ओड़ने, ओह्दे कन्नै शैल जेह्ड़ा नुहाड़ा अंकुरित निं होंदा। हां, और जेह्ड़ी जगह लानी, तो पैह्लें दिक्खी लैना कि उत्थै मॉइस्चर होए, बत्तर होए, एह् निं कि बीऽ साढ़ा सिज्जे दा होए ते जगह साढ़ी सुक्की होए, तब बी बीऽ सड़ी जंदा ऐ। पैह्ले पैह्ले बी किसान भ्राऽ करदे हे कि उसी थल्लै नमी होंदी ही, नमी उसी उप्पर सुहागी मारी ओड़दे। सुहागा मारी ओड़ना, ताकि जेह्ड़ा बत्तर ऐ, ओह् दबोए दा गै र'वै। क्यारी साढ़ी सब्जी आस्तै थोह्ड़ी गै होंदी, कोई मता एरिया ते होंदा निं। इन्ना हारा ते चलो पानी कन्नै बी। हां, अपने किचन दा जेह्ड़ा पानी होंदा वेस्ट, तो ओह् बी अस करियै उसी इस्तेमाल करी सकने। ओह्दे बाद उसी बीऽ गी बी उपचारित करना और जगह गी बी उपचारित करना, ठीक ऐ। जेह्ड़ा बीऽ असें पाना, ओह् लाइनें च पाना, क्योंकि अज्ज दे जेह्ड़े किसान भ्राऽ न, ओह् हाइब्रिड बीऽ इस्तेमाल करदे न, ठीक ऐ। और हाइब्रिड बीऽ बड़ा मैंह्गा होंदा, अगर अस उसी छट्टा मारचै ते साढ़ा बीऽ बहुत ज्यादा वेस्ट होएगा। तो कोशिश करनी, मतलब, तुम्बा लाइयै, जिसी अस डिबलिंग आखने, उ'आं अस करी सकने, लाइनें च बीऽ पाना। जिसलै असें बीऽ पाई ओड़ेआ, बीऽ गी खट्टना ना जेह्ड़ा, अस इ'यां केह् करने कि उत्थुआं गै मिट्टी लैती ते ओह्दे कन्नै गै उसी खट्टी ओड़ेआ, बट नेईं। फिर असें केह् करना कि इक पार्ट मिट्टी दा लैना, इक रेत दा लैना, इक पार्ट असें गोबर दी खाद दा लैना, पक्की दी खाद, ठीक ऐ, जेह्ड़ी मतलब इक ब्राउन कलर दी होंदी ऐ, जि'यां चाह् दी पत्ती दा रंग होंदा, उस स्हाब दी। कोशिश एह् करनी कि जित्थै असें पनीरी लानी ऐ, उत्थै असें ना यूरिया पाना, ना डाया पाना, देसी खाद पानी, पक्की दी खाद पानी। और अगर थुआढ़े कोल नेईं ऐ ते अस गंडोएं दी खाद बी पाई सकने, जिसी अस वर्मी कंपोस्ट आखने। ठीक ऐ, ओह् बी अस पाइयै न्यूट्रिशन देने आस्तै अस उसी बी इस्तेमाल करी सकने आं। फिर जि'यां में तुसें दस्सेआ कि इक हिस्सा रेत, इक हिस्सा मिट्टी, इक हिस्सा खाद पाइयै, फिर मुड़ियै ओह्दे च 2 ग्राम बेविस्टीन पाई लेई प्रति केजी दे स्हाब कन्नै, जां 5 ग्राम ट्राइकोडर्मा पाई लेआ, फिर उस्सै मिट्टी कन्नै उसी बीएं गी खट्टी लेआ। ओह् खट्टियै फिर चाहे तुस, अगर थुआढ़े कोल धान दी पराली, पराली कन्नै खट्टी लो, जां कोई चौड़े पत्ते जेह्ड़े बी होन, मुड़ियै असें उसी खट्टी ओड़ना, ताकि जेह्ड़ा मॉइस्चर ऐ ओह् सारा मेंटेन र'वै, बत्तर मेंटेन र'वै। बत्तर तौले उड्डी जंदा, बार बार अस बीऽ च पानी पागे ते बीऽ बी सड़ी जाना। हून जि'यां कड़म दा ऐ, चौथे पंजमें दिन बीऽ निकली जंदा, फ्ही जि'यां बीऽ उंकरना शुरू होए ते असें जेह्ड़ी पराली ऐ ओह् हटाई लैनी। एह् साढ़ी पनीरी त्यार करने दी प्रक्रिया। ओह्दे बाद जि'यां गै साढ़ा बूह्टा कोई 12-15 सैंटीमीटर दा होंदा, त्रै चार पत्तर आई जंदे, ते असें अपने खेतरे च लाना, मतलब ओह् ओह्दी स्हेई उम्र ऐ। अगर पनीरी बड्डी बी होई जा ना, तब बी साढ़ी जेह्ड़ी प्रोडक्शन ऐ ओह् घटी जंदी ऐ। फ्ही मेन खेतर जित्थै असें लाना, अगर थुआढ़े पानी रुकदा ऐ, खेतरें च पानी रुकदा, ओह् कोशिश करनी कि बैड जेह्ड़े हैन ओह् रेज करी ले, जमीन कोला उच्चे करी ले, ताकि जड़ जेह्ड़ी साढ़ी ना सड़े। अगर पानी नेईं रुकदा, डूंह्गे बैडें च बी लाई सकने, जिसी अस फ्लैट बैड आखने, उत्थै बी अस लाई सकने। और प्रॉपर वक्फा रक्खना बूह्टे टू बूह्टे दा, ताकि हर बूह्टे गी ओह्दी प्रॉपर न्यूट्रिशन मिले, ठीक ऐ, हर बूह्टे गी ओह्दी जड़ गी फैलने दी प्रॉपर उसी जगह मिले, खाद मिले, खाना मिले। और दूई कोशिश एह् करनी, अपनी खेतर, खासकर जेह्ड़ी सब्जियां न, ओह्दी पूरी निगरानी रक्खनी। कि जि'यां साढ़ा कड़म अस लान्ने आं, थोह्ड़े दिनें बाद जि'यां अस दिक्खने, ओह्दे अग्गें पिच्छें ना तितली फिरना शुरू होई जंदी। ओह् तितली केह् करदी, पत्ते दे थल्ले जेह्ड़ा ओह्दी थल्ली सरफेस ऐ ना, ओह्दे पर अंडे दिंदी ऐ। पीले पीले रंग दे असें दिक्खे होने, काफी सारे अंडे होंदे, ते उ'नें अंडें गी उत्थै गै डिस्ट्रॉय करी लैना। अगर अस उ'नेंगी उत्थै गै डिस्ट्रॉय करी लैगे, फिर असें कैमिकल स्प्रे करने दी जरूरत नेईं होंदी ऐ। कंडीशन नेईं कंट्रोल च र'वै, फिर तुस आइयै कैमिकल इंसैक्टिसाइड ओह्दे पर आओ। डाक्टर नीरजा जी, असेंगी इक गल्ल होर बी सनाएओ, नुहाड़े कन्नै कन्नै गै अस कोई बी फसल जेल्लै लान्ने होन्ने आं, नुहाड़ा स्हेई समां होना किन्ना जरूरी ऐ? ते किसान भ्राओ, में इक चीज तुसेंगी एह् आखनी चाह्गी कि सब्जी जां अगेत्री लाओ जां पछेत्री लाओ, अगर तुसें इकनामिकली अपनी ज्यादा फायदा दिक्खना ऐ, है ना, हून में भिंडी दी गल्ल करां जां तोरियें दी गल्ल करां, खीरे दी गल्ल करां, हून नार्मली जेह्ड़ा सीजन अस लान्ने, किसान भ्राऽ लांदे, ओह् लांदे अप्रैल म्हीने बीऽ लांदे। बट अगर अस उ'ऐ सब्जी जेह्ड़ा अपना जेह्ड़ा बीऽ तोरियें दा, घिये दा, कद्दू दा, खीरे दा, तो अगर अस इसी दिसंबर म्हीने लफाफें च लाचै, अस यानी 4 म्हीने अस एडवांस चली जन्ने। हून तुस दिक्खो मार्केट च एह् वाली जेह्ड़ी सब्जियां में तुसेंगी बोलियां किन्नियां मैंह्गियां मिला दियां। अगर इ'यै सब्जियां में अप्रैल म्हीने लागी जां मई म्हीने लागी, और जेल्लै मेरी सब्जियां अगस्त च त्यार होगियां, सितंबर च त्यार होगियां, तो रेट अपने आप थोह्ड़ा गेआ डाउन, थोह्ड़ा निं, बहुत सारा रेट डाउन होई जंदे। मैडम जी, असें एह् बी सनाओ कन्नै कन्नै गै कि हून जेह्ड़े चला करदे न पॉली हाउस, पॉली हाउस बिच सब्सिडी बी काफी सरकार देआ करदी ऐ। हां जी, जेह्ड़ा HADP दे अंडर तो ओह्दे च ते काफी सब्सिडी मिलेआ करदी ऐ। पाली हाउस बिच बी जेह्ड़ियां किश एग्जॉटिक जेह्ड़ी वेजिटेबल, उ'नेंगी बी अस उगाई सकने। केह्ड़ी-केह्ड़ियां ओह् वेजिटेबल ऐ जेह्दा भाऽ बी किसान भ्राएं गी शैल लब्भी सकदा ऐ? पाली हाउस दा इस्तेमाल अस दो तरीके कन्नै करी सकने। इक ते अस पनीरी लाइयै, ठीक ऐ, हून जि'यां में तुसेंगी गल्ल कीती ही कि दिसंबर म्हीने। दिसंबर म्हीना जेह्ड़ा साढ़ा आई जंदा, खीरा लाने, टमाटर लाने, तोरी लाने, करेला लाने, क्योंकि उस बेल्लै जेह्ड़ा है ना, अस अगर नार्मल ओपन च बीऽ लाइए ते ओह् बीऽ नेईं जर्मिनेट होंदा। ठंड बड़ी होंदी। ठंड बड़ी होंदी, टेम्परेचर बहुत ज्यादा होंदा, पाला। कोहरा पौंदा, तो ओह्दे वास्तै जेह्ड़े पाली हाउस न, ओह् सब तो बेस्ट जेह्ड़ा ऐ ऑप्शन ऐ। और दूआ गै, अगर तुसें पाली हाउस लाए दा, तो पाली हाउस बी दो किस्म दे न। इक ते होई गेआ लो कास्ट पाली हाउस, जेह्दे च अस पनीरियां लाने। हून जेह्ड़ा तुस एह् मेरे पिच्छे दिक्खा दे ओ, ठीक ऐ, अगर इस पाली हाउस गी बी अस इस्तेमाल करी सकने पनीरी लाने आस्तै। दूआ जेह्ड़े इस टाइप दे स्ट्रक्चर न, उं'दा अस इस्तेमाल करी सकने कि एग्जॉटिक वेजिटेबल जां जेह्ड़ी हाई वैल्यू क्रॉप्स न, जि'यां साढ़ा खीरा आंदा अज्ज दे टाइम च, बिना बीऽ दा खीरा, जिसी पार्थेनोकार्पिक अस खीरा आखने, है ना, ओह्दा इस्तेमाल करी सकने, मतलब ओह् बी सब्जी अस लाई सकने, जां साढ़े चैरी टमाटर न, ओह् अस लाई सकने, जकूनी ऐ, ओह् अस लाई सकने, अपनी कलर्ड कैप्सिकम, जेह्ड़ी शिमला मिर्च आंदी, तुस दिक्खने बजारें, हां, पीली आंदी, लाल आंदी, अपनी पर्पल कलर दी आंदी, ओह् जेह्ड़ी सब्जियां न जिंदी मार्केट च वैल्यू ज्यादा ऐ, है ना। जेह्ड़ा पाली हाउस, एह्दे बिच सब्सिडी बी काफी अच्छी। सब्सिडी, हां, सब्सिडी बी आए करदी ऐ। HADP दे अंडर जेह्ड़ा ऐ, काफी मतलब प्रमोट करे करने न अस इसी। एह्दे बिच टेम्परेचर बी कंट्रोल होई जंदा? हां, टेम्परेचर कंट्रोल, क्योंकि असें जेह्ड़े बड़े हाई टेक न, ओह्दे च AC बी लग्गे दे न। एह् जेह्ड़ा अमरूद दा बाग लग्गे दा ऐ, एह्दे कन्नै किश होर बी बूह्टे लग्गे दे न। हां जी, ते एह्दे बारे च सनाओ कि एह् बी किसानें बी लाए दे न जां इं'दी पैदावार किस स्हाब कन्नै होंदी ऐ? एह् जेह्ड़ा तुस दिक्खे करने, इत्थै सेब बी लाए दा, समर एप्पल जिसी आखने। कन्नै साढ़े जेह्ड़ा ऐ अमरूद लग्गे, जिसी असें बक्खरियां बक्खरियां तिन्न बनकियां लाई दियां न, जेह्दे च पंजाब लाल ऐ, लाल अमरूद जेह्ड़ा अज्ज दे टाइम च ओह् बिल्कुल खत्म गै होई जा दा। लाल अमरूद दा बी मतलब पंजाब लाल वैरायटी, ओह्दे अग्गें श्वेता ऐ ते ओह्दे अग्गें जेह्ड़ी तिन्न लाइनां लग्गी दियां, ओह् साढ़ियां इलाहाबादी सफेद ऐ। अगर साढ़े किसान बी अगर एह्दा मतलब बड बुड लैना चाह्न ते ओह् बी ओह् लेई सकदे। तुस केह्, साढ़े किसान महिला न जेह्ड़ियां, इ'नेंगी केह् संदेश देना चाह्गियां ओ? में ते हमेशा किसान महिलाएं गी फेवर करनी आं, क्योंकि बीइंग ए लेडी में चाह्न्नी कि हर महिला जेह्ड़ी ऐ ओह् सशक्त बने और अपना कम्मकाज कुछ शुरू करे, ताकि जेह्ड़ी ऐ ओह् इकोनॉमिकली स्ट्रांग बने और मेंटली बी स्ट्रांग बने। जो बी है, अपना गल्लें बातें च वक्त बर्बाद ना करियै अपना कोई ना कोई कम्म शुरू करो, जेह्दे कन्नै कि थुआढ़ी जेह्ड़ी इनकम ऐ ओह् बधे। जी, बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा। हां जी, अस सुना दे हे गल्लबात जेह्ड़ी असें कीती दी ही माहिर डाक्टर निर्जा शर्मा होरें कन्नै, और उ'नें बड़ा अच्छा दस्सेआ सानू कि किस चाल्ली जेह्ड़ा ऐ कोई बी कम्मकाज ऐ जां अपना जेह्ड़ा सानू कुछ आंदा ऐ, हुनर जेह्ड़ा ऐ, ओह् अपने कम्मकाज च लाइयै ओह्दे चों अस अपने पैसे जेह्ड़े न ओह् कमाई सकने आं और अपना नांऽ बी जेह्ड़ा ऐ ओह् कमाई सकने आं। दिक्खो जी, उ'नें किन्नी स्हेई गल्ल आखी। उ'नें आखेआ जी, जेह्ड़ी साढ़ी महिला किसान न, ओह् गल्लबात जां इ'यां गप्पां मारने च अपना हां, समें बर्बाद ना करन। ओह्दे च नेईं करन ते कोई बी जेह्ड़ा राही बाही कन्नै मिलदा कम्म ऐ, ओह्दे च अगर कीता जा, कोई बी हुनर जेह्ड़ा ऐ, ओह्दे कन्नै तुसें पता ऐ भई अजकल बड़े हारे ऐसे कम्म न जेह्ड़े करियै ते अस जेह्ड़े पैसे जेह्ड़े न ओह् कमाई सकने आं ते बड़े सौखे कम्म न राही बाही कन्नै मिलदे, जि'यां कि खुंबें दी काश्त ऐ, भौरें दी मक्खियां पालना, हां जी, मछली पालन होई गेआ जी, होर मते सारे कम्म न। साढ़ी महिला किसान बड़ी चढ़ियै जेह्ड़ा हिस्सा ओह् लेई सकदियां न। हां जी, ते हून मुंशी होर केह् इशारा करा दे? आखा दे जी, समां होआ करदा ते चलचै फ्ही। चंगा जी, जै हिंद जी। किसान वाणी प्रोग्राम दे प्रायोजक हे कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।